हेलो आंगनबाड़ी वाली मैडम जी। अरे ये महाराज रहुआ तो हमारा के भुलाइए गई बानी। ये बताई खाली लड़कन के पढ़ावत तनी, अरे हमारा के कहिए कोचिंग खियाब जी। अरे तनी हमरो पर दया करी मुखिया दी, ए मुखिया दी। अरे आई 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 महाराज आई, का हाल चाल बा राउर मोबिल जी? हमार तो हाल बोली बेहाल बा ए मुखिया दी। अरे वैसे काहे रहुआ बोलतानी, का हो गइल बा महाराज बताई? दानतानी तनी हमार हाई दोनों थिल बोल गइल बा। तनी मुनी ना देख के तो लागता कि राउर हाइड्रोसील महंगाई से ज्यादा बढ़ गइल बा। ठीक है कह तनी मुखिया दी, यही तनी लौआ लगे आइल बनी कि तनी तोल के हमला हाइड्रोल थिल के अपने एथन कला देती। का हाइड्रोसील के ऑपरेशन? ये महाराज हम गांव के प्रधान हई कि हाइड्रोसील के स्पेशलिस्ट जी। अले महलात लौआ दाव ते प्रधान हई तो हमारे थाती इतनो नहीं थी तोर अले तोली तोली हमार तनी हाइड्रो थिल ते अपने थन तलाती। ठीक है कहतार बाबू, अब गांव के प्रधान लोग के यही काम रह गइल बा कि लोग के हाइड्रोसील के पथरी के आ बवासीर के ऑपरेशन करावत रहलो। लोग ऐठे ताहे बोलतानी मुखिया दी, यही खातिर हम लोग के ओत देहनी कि हमला दुख थुक में कामे आए। तक तनी कितना वजन हो गइल बा, उठे बैठे में बड़ी दिक्कत होता। थलवा इतना ना बोल गइल बा कि अब हमारा से संभला तो नहीं थे, तोली न तनी तरा दी। और बताइए मोबिल जी, अरे हम अपना गांव के विकास देखी कि राउर हाइड्रोसील के ऑपरेशन देखी। ये बताई मुखिया दी, लौआ हमला हाइड्रोथिल ते ऑपरेशन तलाएम कि ना तलाएम? अरे काहे ना कराएम? अरे रउआ लोग हमारा के काहे खातिर प्रधान बनैले बनी? यही खातिर टेंशन मत ली, रउरा हाइड्रोसील का ऑपरेशन हम जरूर कराएम। बहुत बहुत धन्यवाद मुखिया दी। बाकी दानतानी रउआ ते ए दौली ताम रहल हो हमला। अब कौन काम बा महाराज जी बताई बताई? तानतानी मुखिया दी, हमारा बाबा के बाबा थिल हो गइल बा तो तनी उनहु के ऑपरेशन करा देती। अरे काहे ना ये महाराज, राहुल जब हाइड्रोसील का ऑपरेशन करा देता री तो रउरा बाबो के बावसीरे को ऑपरेशन हम करा दे। हम दानत रहनी के लउआ माना ना करे। बताई तो कितना निमन रउआ गांव के मुखिया बनी। तुला हमला हाइड्रोथिल ते ऑपरेशन करावतानी और हमला बाबा के बाबा थिलो ते ऑपरेशन करावतानी। ठीक है कहता बाबू मोबिल, अरे तनी परो पटीदारी में पता कल कि केहू के पथरी भइल होई तो साथे साथे ओहू के ऑपरेशन हम करा दे। ये बात सही कहनी हो। अरे हमारा मौठा के पथरी के ठिकाइत बा। तारा मौसा के पथरी के शिकायत बा। ठीक बा ठीक बा, पूरा घर भर काल सुबेरे चल हलू, चल के तो हलू हम ऑपरेशन करा दे। ठीक बा मुखिया जी, चल तनी। मुखिया जी जिंदाबाद, मुखिया जी जिंदाबाद, मुखिया जिंदाबाद।